देवी, ए बेटी। हाँ माई। बोला माई। बेटी मुंह बड़ी फिका गइल बा, तनी चटनी बना देना। चटनी चटनी बोलत तो ऐसन बाड़ू जैसे चटनी के पहले बेर नाम सुनताड़ू। ऐसी बात थोड़े बा, हमेशा हम ही चटनी बनावत रहनी। हाँ। अभी बना देता नी चटनी। ए जी सुनो तानी। बोला जान। कहाँ बानी? तोहरा बगल वाले गांव में। जैसे तोहरा को एजा देवी नाम मिलल बा ना, हमरा के एजा अर्जुन नाम मिलल बा। और एगो बहुत ही प्यारी ममता मई माई मिलल बड़ी। हमरा के भी माई बाबूजी मिलल बाड़े। अच्छा। और माई हमरा के चटनी बनावे के हुकुम देले बाड़ी। हाँ तो चटनी बना द, ओमे कौन बड़ी बात बा। रहुआ गजब बात करेनी। हम का जाना तानी चटनी कथी के कहल जाला और कैसे बनावल जाला। ए जी यही से तो रहुआ के याद कईनी है। हमार मदद करी ना तो माई के हमरा पे शक हो जाई। ठीक बा, तू इंतजार कर, हम कुछ चक्कर चलाओ तानी। ठीक बा। बेटा माई ये केले केले खबर बनाता है। मतलब हमार चटनी माई, चटनी। चटनी वो का बा ना माई, जेल में रह रही के आध कच्चा खाना खा खा के मन पाके गइल बा, तैन चटनी पीस देना माई। ठीक बा, हम तरह के अब चटनी बना के खियाओ तरी। ठीक बा। ए सुनो तारू। हाँ बोली। माई चटनी बनावे गइल बिया। आज जैसे जैसे तोहरा से कहा तानी ना वैसे वैसे करो। ठीक बा। अच्छा सुनो, पहले लहसुन मर्चा निकाल लो। लहसुन मिर्चा। निकाल लेनी। अब लोढ़ा उठा लो। लोढ़ा अच्छे से पकड़ ले बड़ू ना लोढ़ा के। इहे हुई। अब ओकरा के कूचा। ठीक बा। कुचा गइल ना जी, सेल फुटा गइल। भइल सत्यानाश। अब का होई मीट? पेड़ा छिलो।